अपन सुग्घर गीत ले प्रदेशवासी मन ला झूमे बर मजबूर करइया हमर भाई कांतिकार्तिक आज हमर आईबीसी के स्टूडियो में आइस हवय। अउ एक सम्मान पत्र ओला अपन सौंपे हवन। एकर पहिली एक रिकॉर्डिंग करे रहे हवन, तेखर परिप्रेक्ष्य में आज ओकर ले भेंट होइस हे, बड़ा अच्छा लगिस हवय, मजा आइस हे। उन आए रहिन, फोन करिन, मैं कहेंव आओ इहाँ बैठ के चाय पीबो। अउ आज हमर राहुल भैया, श्रवण भाई अउ मैं, मोला लगथे चिर परिचित हूँ, पता नहीं है वो नहीं। तो बढ़िया, आज एके ठीहा में सकलाए हन। का है, छत्तीसगढ़िया छाती जौन हवय, ओहा तने के शुरुआत हो गे हे। काबर कि छत्तीसगढ़ हा बने के शुरुआत हो गे हे। गढ़बो नवा छत्तीसगढ़ के जो नारा है, वो ह युवा मन बर हवय, अउ युवा मन ये नारा ला संहत करे बर बिल्कुल कछोरा भीर ले हवय। तो बात ऐसे है कि आगू बढ़त जाबो, अउ इसने नवा छत्तीसगढ़ गढ़े के सपना पूरा होवत रही। तो कांतिकार्तिक भाई हवय, एक ठो छोट कुन गीत गुनगुनाही हो, जेला सुनबो न हमन। तो आप भी बिल्कुल स्वागत है। अभी वंदे मातरम एक गीत ला रहे हमन हा 15 अगस्त के दिन में। मैं धरती आंव, मैं बादर आंव, मैं हवा पानी आगी आंव। मैं पुरखा वीर शहीद के लइका बागी आंव, बलिदानी आंव। मैं धरती आंव, मैं बादर आंव, मैं हवा पानी आगी आंव। मैं पुरखा वीर शहीद के लइका बागी आंव, बलिदानी आंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो बिल्कुल हमन वीर नारायण के लइका हन, बागी हन, बलिदानी हन। अउ फिर कहिथे ना, छत्तीसगढ़िया कहूँ अड़ गे तो ओकर गोड़ ला हटाना मुश्किल है भैया। तब अड़े के चालू हो गया। अउ अइसने छत्तीसगढ़ महतारी के मान खातिर सकलाबो, जुरियाबो अउ एक स्वर में जय छत्तीसगढ़ के नारा लगाबो। तो जोहार संगवारी हो, आगू होही भेंट। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।